सब मजाक का बात है मर्दबा। कहे ना तो तू पढ़बा लिखबा तो डॉक्टर कलेक्टर बन जीबा। हाँ, हम कौन पढ़ले बाड़ी, थ्री तक पढ़ले बाड़ी, थ्री तक, 1 2 3 थ्री तक। आप पूरा इंग्लिश मीडियम में पढ़ले बाड़ी। एक बार ना 3 साल लगातार थ्रिये में पढ़ी, अंत में जाके गुरु जी के कहे पढ़ के पढ़ गल कि भोजपुरिया तू रहे दा ना, तो तू ढेर पढ़ले बा न तो कुछ विद्या में तोहरे अंदर आ जाए। अफसोस यही बात के बाद भैया पढ़े के खूब पढ़ ली, लगातार पढ़ ली, बाकी 3 तक पढ़ले के बाद भाई पुरुष ना बनली, न डॉक्टर बनी न कलेक्टर बनी है। ये कहला कि पढ़ले लिखे से बड़ा नौकरी मिल जाले, हमारा तो भरोसे उठ गई बा। हाँ, तू लोगों के भरोसा तो पढ़ा, बाकी हम तो भैया पढ़ाई लिखाई के कान धरता रही। 3 तक पढ़ ली, पुरुष ना बनली। हाँ, अब कब तक पढ़ाई, 3 तक पढ़ाई कम होला, 3 साल लगातार 3 में पढ़ ली भैया, तब जाके हम पास भैली। हाँ, सर्टिफिकेट वो तरह चिनिया बादाम खाई गेली।